ஸ்ரீ குருபியுணமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று அமுக்தாபரண சப்தமி அனந்த பல சப்தமி இந்த தினத்தில் உமாமகேஸ்வரரை நினைத்து விரதம் இருக்கும் போது எல்லா விதமான பலன்களையும் அடைய முடியும் அதனாலேயே இது அனந்த பல சப்தமி என்று சொல்லப்படுகிறது அனந்தமான எல்லையில்லாத நன்மைகளை அளவிட முடியாத நற்பலன்களை தரக்கூடிய நிறைந்த நாள் இது பூஜை விரதம் வழக்கமில்லாதோரும் இந்த தினத்தை பயன்படுத்தி அருகில் இருக்கும் சிவாலயம் சென்று இறைவனை வழிபட பலன்கள் அதிகம் இந்த தினத்தில் பெண்கள் செய்யும் பூஜைகள் வழிபாடுகளுக்கு பாராயணங்களுக்கு அதிக சக்தி உண்டு பார்வதியுடன் சேர்ந்த பரமேஸ்வரனை வழிபட்டு ஏழு முடிச்சுகள் இந்த பெண்கள் அணிந்து கொள்வார்கள் இதனால் பல காலமாக சந்ததி இல்லாமல் இருக்கும் பெண்களுக்கு சிவனருளால் குழந்தை செல்வம் ஏற்படும் மேலும் பெண்கள் மங்களமான ஆபரணங்களை விட்டு பிரிய நேராது பொதுவாக பெண்கள் தோடு வளையல் மெட்டி ஒடியானம் மூக்குத்தி போன்ற மங்கள ஆபரணங்களை அணிந்திருப்பர் இது போன்ற ஆபரணங்களை என்றும் அவர்கள் பிரிய நேராது மற்றும் இந்த தினத்தில் மகேஸ்வரரை வழிபடுவதால் பெண்கள் சுமங்கலியாகவே வாழும் பாக்கியம் கிட்டும் என்கிறது பவிஷ்ய புராணம் இந்த தினத்தில் நாம் தங்க ஆபரணம் சேர வழி செய்யும் ஸ்ரீ ஸ்வர்ணாம்பிக்கை பஞ்சகமும் மங்களங்களை கொடுக்கும் ஆலாசியம் மகாத்மியத்தில் உள்ள ஸ்ரீ உமா மகேஸ்வர அஷ்டகம் சொல்லலாம் இதனால் மங்களங்கள் உண்டாகும் பெண்கள் சுமங்கலியாக வாழும் பாக்கியம் கிட்டும் அத்துடன் இந்த தினத்தில் உடனடியாக பணம் சம்பாதிக்க வழிவகுக்கும் கடனை அடியோடு ஒழிக்கும் ஒரு அற்புத ஸ்துதி சொல்லலாம் பார்வதி தேவி ஈஸ்வரிடம் கேட்கிறாள் ஏழைகள் பயந்த நிலையில் உள்ளவர்கள் மற்றும் சாதாரண குடும்பத்தில் உள்ளவர்களும் செல்வந்தர்களாக எப்படி ஆவது என்று கேட்க ஈஸ்வரனும் தேவி பார்வதியிடம் இந்த மகத்தான சக்தி மிக்க பிரார்த்தனையை சொல்கிறார் இந்த ஸ்லோகத்தை தினமும் சொல்லி வழிபட நல்ல வழியாகிய தர்ம நெறியில் நமது தேவைக்கேற்ப செல்வத்தை சம்பாதித்து நல்ல பெயர் புகழ் பொருள் வளத்துடன் வாழ் ஸ்ரீ தனலட்சுமி அன்னை அருள் இல்லத்தில் தரித்திரம் பரந்தோடு விடும் இதை சொல்பவரது கடன் வறுமை அடியோடு ஒழியும் ஆயிரக்கணக்கான கோடிக்கணக்கான செல்வங்களால் அவர்கள் ஆசிர்வதிக்கப்படுவார்கள் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்துல சொல்லப்படுறது நாமீ உமா மகேஸ்வர அஷ்டகம் சங்கில கிருத்தம் पितामहशिरच्चेदप्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुखदैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातक शशिरेकावतंसक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातक शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथ पुराराते भुजङ्गामृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक् नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं महेश्वरी हालास्येष दयामूर्ते हालाहलश्वर नितम्बिनिमहेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी इति श्रीकालस्य ङ्गीलकृतं उमा श्री उमामहेश्वराष्टकं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः श्रीस्वर्णाम्बिकपञ्चकम् ॐ आर्यस्वर्णाम्बिका माता वृद्रारिमहिता शुभा काले वृष्टिप्रदानेन लोकक्षेमं करोतु सा कान्त्या मणिनुपुरसिञ्चितैः स्वर्णाम्बिका करोत्वस्मान् लास्येनानन्ददुन्तिलान् स्तुत्या ब्रह्मादिभिः देवी श्रीविद्या सर्वमङ्गला अङ्गारकाक्षेत्रवासा स्वर्णाम्बा पातु नः सदा स्वर्णाम्बिका जगन्माता अगस्त्येश्वरमनःप्रिया कटाक्षयतु नः सर्वां योगक्षेमधुरन्तर कुम्भजेनार्चिता नित्यं मन्दहासनमामके स्वर्णाम्बिका तमस्वादेजपाकुरुता शिव इति श्रीस्वर्णाम्बिका पञ्चकं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः श्री धनलक्ष्मीस्तोत्रम् उवाच देवी देवमुपागम्य नीलकण्ठं मम प्रियं कृपया पार्वती प्राहशङ्करं करुणाकरं श्रीदेवी उवाच ब्रूहिवल्लभसाधूणां दरिद्राणां कुटुम्बिनां दरिद्रदलनोपाय मञ्जसैव दनप्रदं श्रीशिव उवाच पूजयन् पार्वतीवाक्यम् इदमाहमहेश्वरक उचितं जगदम्बासि तवभूतानुकम्पया ससीतं सानुजं रामं साञ्जनेयं सहानुगं प्रणम्य परमानन्दं वक्ष्येकं स्तोत्रमुत्तमं धनदं श्रद्धदानानां सद्यः सुलभकारकं योगक्षेमकरं सत्यं सत्यमेव वचो मम पठन्तः पाठयन्तोऽपि ब्राह्मणैरास्ति गोतमैः धनलाभो भवेदाशु नाशमेति दरिद्रता भूभवां शभवाम्भूत्यै भक्तिकल्पलतां शुभां प्रार्थयेतां यथा कामं कामधेनुस्वरूपिणीं धर्मदे दणदे देवि दे दानशीले दयाकरे त्वं प्रसीदमकेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामर प्रिये पुण्ये दन्ये दनदपूजिते सुदनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरम् रम्ये रुद्रप्रिये रूपे रामरूपे रतिप्रिये शिकी सकमनो मूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणाम्बोजे सिद्धिसर्वार्थदायिके दिव्याम्बरदरे दिव्ये दिव्यमाल्योपशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरजलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीकारकुटिलालके मत्ते भगवती मातः कल्कण्ठरवामृते हासावलोकनैर्दिव्यैर्भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्यकारुण्यगुणभाजने क्वणत्कङ्कणमञ्जीरे लसल्लीलाकराम्बुजे रुद्रप्रकाशिते तत्त्वे धर्माधारे दरालये प्रयच्छयजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्त्वं मे विलम्बेन दिश स्वजगदम्बिके कृपया करुणागारे प्रार्थितं कुरु मे शुभे वसुदे वसुधारूपे यजमानाय वरदे वरदा भव ब्रह्मण्यैर्ब्राह्मणैः पूज्ये पार्वती शिवशङ्करे स्तोत्रं दरिद्रताव्याधिशमनं सुदनप्रदं श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीदमयिकिङ्करे पार्वतीशप्रसादेन सुरेशकिङ्करे ऋतं श्रद्धया ये पठिष्यन्ति पाठयिष्यन्ति भक्तितः सहस्रमयुतं लक्षं धनलाभो भवे धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्माधिपाय च भवन्तु त्वत् பிரசாதான்மே தனதானியாதி சம்பதக இதி ஸ்ரீதனலக்ஷ்மி ஸ்தோத்ரம் அத்வா தனேஷ்வரி சம்பூர்ணம் ஸ்ரீ குரு பியோ நமஹ செவ்வாய் வெள்ளிக்கிழமை பண்டிகை தினங்களில் பாராயணம் செய்து அன்னையின் பரிபூரண அருளை பெற்று செல்வ செழிப்புடன் சுக்க சந்தோஷமாக வாழ்வோம் ஓம் ஸ்ரீ மாத்ரே நமஹ நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்